क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज चीनी प्रेजेंटेड बाय क्रिस्का फिल्म्स। कैलियो कंटारोल छौड़ी गलो पिछुल चाका गे। कैलियो कंटारोल छौड़ी गलो पिछुल चाका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। लगा हो डरवा के नजरवा ऐसे ना तू ताका गे। लगा हो डरवा के नजरवा ऐसे ना तू ताका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। डीजे कुंदन राज टेंशन ना ले हमें ही अपनी साथीर गे। इंजन में मोबिल डालवा सटे ना तो भीर गे। टेंशन ना ले हमें ही अपनी साथीर गे। इंजन में मोबिल डालवा सटे ना तो भीर गे। बढ़ गेलू हमार बीपी दिलवा करहो धाका धाका गे। बढ़ गेलू हमार बीपी दिलवा करहो धाका धाका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय। डीजे कुंदन राज कुछो ना बुझाइल तोरा देखे है डालाइट गे। चुए लगल ठोपे ठोपे लिख चल पाइप गे। कुछो ना बुझाइल तोरा देखे है डालाइट गे। चुए लगल ठोपे ठोपे लिख चल पाइप गे। टिंकू लाला प्यारे के गलती ना हो कह पका गे। टिंकू लाला प्यारे के गलती ना हो कह पका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। तोरा पिछला में हमारा गाला से लाग गेलो धाका गे। क्रिस्का रिकॉर्डिंग स्टूडियो एकंगर सराय।